कलाकारी का कहल जाला और कलाकार के कैसे एक कहानी के साथ इंसाफ करे के चाहिए, ये चिंटू पांडे से सीखे के चाहिए। भोजपुरी के बहुत कलाकार लोगन, जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, वो सबको के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है कोक और फिल्म के एक्टर बाड़न चिंटू यानी कि प्रदीप पांडे और एक एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री बाड़ी संचिता बनर्जी। और ये जौन फिल्म बा ये आकृति प्रोडक्शन के बैनर तले बनल बा। ये एगो फिल्म पारिवारिक फिल्म बा। चिंटू पांडे एगो घर के बेटा बाड़न, ये पढ़े जाताड़न, इनका प्यार हो जाता और जो एक प्यार होता ये संचिता बनर्जी बाड़ी। प्यार कैसे परवान चढ़ता, प्यार फिर शादी के रूप में बदल जाता और फिर जब शादी हो जाता तो जौन माई बाबू के इच्छा रहेला कि हमारे वंश के आगे बढ़ावा, वो वंश बढ़ावे में कुछ उनका अवरोध होता, कुछ मुसीबत आवता, और क्या क्या सामना करे के पड़ता ये फिल्म में दिखावल गई बा। अब चिंटू अपना माई बाबू के खुश करे खातिर एगो दूसरा कोख से बच्चा पैदा करावल चाहता, जेकरा सरगोशी मदर भी कहल जाला, यानी कि बच्चा तहार हुई लेकिन दूसरा कोख में जन्म मिली। ये अब देखला से जौन चिंटू के पत्नी बाड़ी जेकरा से लव मैरिज के लिए बाड़न, इनका अंदर एक जलन के भावना होता। कहता कि बस बच्चा हमरा भी आवता, हम बस पत्नी के और नाम बानी, लेकिन प्यार तो रहुआ दूसरा कोई से करता नहीं। ये जौन फिल्म बा एगो ऐसा मुद्दा पे बनावल बा जौन काफ़ी गंभीर बा और एहमे चिंटू के अदाकारी, चिंटू पांडे के कलाकारी के हम मुरीद हो गए। एक्टिंग का कहल जाला, कलाकारी का कहल जाला और कलाकार के कैसे एक कहानी के साथ इंसाफ करे के चाहिए, ये चिंटू पांडे से सीखे के चाहिए। भोजपुरी के बहुत कलाकार लोगन के जे अपने आप के स्टार कहेला। ये फिल्म में एगो डायलॉग बा, ये हमार मजबूरी बा कि हम अपन पति और अपन प्यार के सौदा करता और हम अपन कोख के कहल जाला नो कि एकदम हमार करेजा खखोर देलस, और उसे ही डायलॉग हमरा के हमार करेजा के खखोर देलस। रुआ सबे से हम बतावल चाहता नहीं कि ट्रेलर देखला के बाद ऐसा जरूर लागला हमरा कि एक टाइम देखे लायक कि फिल्म जरूर बा और ये कुछ ना कुछ फिल्म समाज में शिक्षा दे के जाए। एक फिल्म आई तो फिल्म का हम रिव्यू भी लेकर रउआ सभे के सामने अवश्य आए, तो तब तक रउआ सभे कमेंट बॉक्स में अवश्य बताए कि रउआ सभे के ट्रेलर कैसा लागल हा और ट्रेलर के कौन पार्ट सबसे बेस्ट लागल हा और रउआ सभे का लागल हा। चिंटू पांडे अपना कलाकारी से हर फिल्म के बाद एगो नया लकीर खींच देवेलन कि ना। रउआ सभे कमेंट बॉक्स में अपन विचार अवश्य बताइब, कहे से कि रउआ सभे के विचार के इंतजार हमारा साथे साथे कलाकार लोग के भी रहेला कि उनकर जौन फिल्म बा, जौना पे इतना मेहनत के लिए बान लोग, जितना पे जौना पे इतना पैसा लागल बा, वो पैसा सही लागल बा या ना, उनका काम से उनकर जनता खुश बा या ना, उनकर फैन लोग खुश बाने कि ना। तो अभी ट्रेलर आइल बा, फिल्म आई तक रिव्यू लेकर रउआ सभे के सामने हम अवश्य आइब। तब तक खातिर हमरा के विदा दही जा और हाँ, सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब भी कर लीजा कि जैसे ही हम वीडियो डाली तो रउआ सभे भी सबसे पहले पहुंच जाओ। तब तक खातिर हमरा के विदा दही, नमस्कार।